देव मो साईं हे हमारा आज निंद्र का उथड़े उथ हैप्पी बर्थडे आज तो जी याद ही कोने उथ जबल तक याद हो तो संगत इंतजार में केक बेक वठी आ पुजो। जी दोस्तों बिल्कुल आज मुझी सालगिरह है दोस्तन जे तरफा मुके पार्टी दिनल हुई सो मुके निंद्र अची वई सॉरी असां उथूं था पंहिंजे कमकार सां लॻूं था केक वेक वठी चो तव्हांजे लाइ। हाँ यार ईअं करे जल्दी वञो जल्दी कर वठी आ संगत सॼी इंतजार में जी। दोस्तों अॼु असांजो जेको हिकु वॾो ख़ुशी जो ॾींहुं आहे मुंहिंजे लाइ ख़ासि करे अॼु मुंहिंजी बर्थडे आहे मुंहिंजी सालगिरह आहे ऐं दोस्तनि असांजो हिकु प्रोग्राम रखियो आहे मुंहिंजे लाइ ख़ासि करे सो असां हिन टाइम वञी रहिया आहियूं घोटकी लाल बख्श जे इंतज़ार में। जी दोस्तों त पोइ लाल बख्श संगर साहिबु अची चुको आहे असां हिन टाइम घोटकी रवाना थी चुका आहियूं ऐं पंहिंजो केक वठण जे लाइ बर्थडे जो केक छाजो हैप्पी बर्थडे। हा हैप्पी बर्थडे संगर साहिबु घोटकी वाले। हल वरी छा पढ़ वटे तो अरे हलो अरे छोकरा इंतजार में वेठा। अस्सलाम वालेकुम दोस्तों असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं घोटकी में केक वठण आया आहियूं असां सां गॾु फरहान मौजूदु आहे ऐं असां कुझु देरि में सालगिरह जो जेको केक आहे उहो वठणु ईंदासीं ऐं दोस्तनि जे लाइ। वाह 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 इहो चॉकलेट वारो वठी इहो साम्हूं चॉकलेट वारो जेको पियो आहे न इहो भलो दियो न यार न मुंहिंजी मर्ज़ी आहे तो छा दोस्तों असां हिन वक़्तु पहुची चुका आहियूं केक वठण लाइ सालगिरह जो केक लाल किशन गणेश केक वठंदासीं असां दोस्त असां केक असांखे छॾा टाइम न असांखे यार मुंहिंजो नालो बि लिखाईंदा मुंहिंजो नालो हा मुंहिंजो बि हेठि हुन नालो हुजे। वाह अरे वाह सालगिरह मुंहिंजी नालो वरितो जो लिखाए चेबा चुप करे वेही रहो। हल हल भला हिन ते त लिखा हिन ते मुंहिंजो लिखा ईअं न कर भली भाउ थी इन ते मुंहिंजो नालो लिखा। अरे यार चुप करे चंबा हणंदो मां चुप करे वेही रहो मथो न हणंदो कर मेरा तोखे काॾे गिनजे ई न। वेलकम बैक दोस्तों हिन वक़्तु असां केक वठी वापसि वञी रहिया आहियूं ऐं असांजा दोस्त जेके आहिनि इंतज़ार में आहिनि। ओए थी वरी छा पर वठी थो पियो थी मुछां थी साईं सोनो हमारी कार। अरे बाबा इंतज़ार कयो अचूं था पुॼी आऊं हे केक वठी ईंदो आयासीं असां गाड़ी बजाए हमरा परेशान थी विया आहिनि काॾे हो केक आयासीं साईं आयासीं। हैप्पी बर्थडे टू यू जी केक शेक है तो फिर बुलाओ जी ऐसे ही तुम बुढ़े होते रहोगे तो उससे क्या मतलब बताओ जी। हैप्पी बर्थडे टू यू हाँ जी इस पे इतने खुश क्यों हो है भाई तुम तो बरसों पहले ही निकल चुके हो तो बर्थडे वाला नाटक ये क्यों है भाई। कैंडल शैंडल फूंक से बुझा के बेसुरों की भीड़ फालतू में लगवा के बर्थडे वाला सॉन्ग जोर जोर से गवाते हो हमसे ताली शाली का हजामत करवाते हो। ये सब नौटंकी फिर भी चलो झेल लें केक शेक को स्टार्टर्स भर भर के आए प्लेट में घर जाके फिर से डिनर न मंगवाना हो चूहे ना दौड़े पेट में रात के पौने। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
तमामु बहितरीन पार्टी थी गुज़री असांजी संगत जेका तमामु माण्हुनि जो थोराइतो आहियां जेको असांजी ख़ुशी जे मौक़े ते मूंसां गॾु हुया। अदनान भाउ जो तमामु थोराइतो आहियां छो ऐं असांखे महफ़िल में घुरायो ऐं असांखे शरीफ़ कयो तमामु बहितरीनु मज़ो आयो हैप्पी बर्थडे में एंजॉय कईसीं। समोसो छा पर वया हाणे छा ॾिजे